अवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। पतंगन पह कयो मिड़िया मथे मच, पसी लहस नलिचिया सड़िया मथे सच, संदा गिचन गच वेचारण विञाया। भलारे बिड़दण जे भलारे बैत सां मुंहिंजी आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां थिए दुनिया जी कुंड कुड़च ताईं जंहिंजा माग ॿुधिजे पियो उन्हनि मिड़ी महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। 17 अक्टूबर 2025 जुमे जे ॾींहुं प्रोग्राम सोच वीचार साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़िर आवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अव्हां लाइ इहा ई दुआ त शाल जित हुजो, सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अव्हां जूं मुर्कूं मेरूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़छ में जिते बि रहो सिंध लाइ, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जाखोड़ींदा रहो। शाल अव्हांजा ख़्वाब तबीरनि सां लाऊं लही सघनि। अॼु 17 अक्टूबर टोड़ी फाटक सान्हे जे शहीदनि जो ॾींहुं आहे। अॼु असीं शाद जे ॾिहाड़े ते खेसि भेटाऊं जा गुलाब आछींदासीं ऐं सोच वीचार में अॼु मुख़्तलिफ़ लेखकनि जा लेख ऐं शहीदनि जा तारुफ़ शामिल हूंदा। सभ खां पहिरियां नज़र डोड़ायूं त टोड़ी फाटक वाक़ियो आख़िर छा आहे। हीउ वाक़ियो जनरल ज़िया जे मार्शल लॉ वारे दौर में पेश आयो, जंहिं 1977 में पीपी जी अवामी हुकूमत खे साज़िश सां ख़तमु करे अमृत मढ़ी ऐं साॻिए वक़्तु मज़ाहिमत कंदे हर तबिके खे तशदुद ऐं जबर जो निशानो बणायो वियो। उन्ही दौर में साज़िश तहत सिंध जा तालीमी इदारा तबाही किनारे आंदा विया। किलाशनकोफ़ कल्चर आम थियो, धाड़ेल पैदा थिया ऐं ॻुझा हथ वतन दोस्त नौजवाननि खे बि निशानो बणाइण में मसरूफ़ हुआ। उनजो वॾो सबूत टोड़ी फाटक वारो वाक़ियो आहे, जेको 17 अक्टूबर 1984 ते सिंधी शागिर्दनि सां पेश आयो। इल्म जी सरज़मीन जाम शोरे जी सिंध यूनिवर्सिटी, मेरहाण यूनिवर्सिटी ऐं लियाकत मेडिकल कॉलेज हाणोकी यूनिवर्सिटी जा गभरूअ शागिर्द, जॾहिं लाड़काणे जी चांडका मेडिकल कॉलेज में नवनि शागिर्दनि खे ॾिनल आजियाणे वारी तक़रीब में शिरकत लाइ यूनिवर्सिटी जे बसनि में निकिता त रस्ते में मांझंदि भरिसां टोड़ी फाटक बंदि हुअण सबबि खेनि तरसणो पियो। ओचितो वर्दी में हिकु आफ़ीसर आयो जंहिं बसनि खे टोड़ी वारे मैदान में लाहिण जो हुकुम ॾिनो। शागिर्दनि उन आफ़ीसर खां सबबु पुछियो, पर उन दौरान ओचितो भर पासे में लिकियल क़ानून नाफ़िज़ कंदड़ अहलकारनि शागिर्दनि जे बसनि ते शदीद फायरिंग करे ॾिनी। उन कहिड़ी कार्रवाई में 2 बसूं तबाह थियूं ऐं घबराहट मां ज़ख़्मी थियल शागिर्द हिक ॿिए मथां सतजी किरी पिया, पर फायरिंग जारी रही। नतीजे में सिंध यूनिवर्सिटी जा 2 शागिर्द अनवर अब्बासी, अमानुल्लाह विस्तड़ो, मेरहाण यूनिवर्सिटी जा 2 शागिर्द अब्दुल मालिक खुश्क ऐं ज़करिया मेमण शहीद थी विया। उन्हनि चइनी शागिर्दनि सां गॾु बसनि जो ड्राइवर मिठो बुलेदी पिणु शहीद थी वियो ऐं ॿियनि सभिनी शागिर्दनि खे जिस्म ते गोलियुनि ऐं शीशनि जा ज़ख़्म रसिया। उहो मंझंदि जो टाइम हो, पर वैशी सोच रखंदड़ उन्हनि अहलकारनि तिबी इमदाद ॾियारण बजाए कुझु शागिर्द अॻवाननि खे पट ते ज़ख़्मी हालतुनि में ऊंधो सुम्हारे वधीक तशदुद कयो ऐं शहीदनि जा लाश शाम ताईं उते ई पियल हुआ। इस्पताल बजाए केतिरनि ई ज़ख़्मी शागिर्दनि खे गिरफ़्तार करे जेल उमाड़ियो वियो। अफ़सोस त उहो जो उन क़यामत ख़ीज़ वाक़िए खे कूड़ो रंग ॾेई सरकारी टीवीअ ते ख़बर नशर कई वई त उन्हनि बसनि में ॾुहारी हुआ, जिन टोड़ी फाटक वटि बीठल पुलिस ते फायरिंग कई ऐं जवाबी फायरिंग सां गॾु पंहिंजी फायरिंग में संदन 5 साथी मारिया विया। पर उहो कूड़ जटादार साबित न थी सघियो ऐं सुबुह सां ई असल हक़ीक़त सॼी सिंध में फैलिजी वई त उहे ॾोहारी न पर सिंध ऐं मेरहाण यूनिवर्सिटी जा शागिर्द हुआ। उन वाक़े ख़िलाफ़ु ग़म ऐं गुस्से में आम माण्हू बि मज़ाहिमत में रोडनि ते निकिरी आया। केतिरा ई ॾींहं सोग में तालीमी इदारा बंदि रहिया। उन रद्द अमल ऐं अवामी दबाव सबबु बस मां गिरफ़्तार कयल शागिर्दनि खे आज़ादु कयो वियो। तिन मां गुल मोहम्मद जखराणी, सत्तार मोरियो, इक़बाल तुनियो, डॉक्टर दोदो मेहरी, उमर ज़रदारी, नज़ीर तुनियो ऐं सिकंदर मीराणी खे क़ैद रखियो वियो। हीउ मशहूरु केस नामियारे जस्टिस रिटायर्ड अब्दुल सलाम थईम हलाए हो। टोड़ी फाटक वाक़े में शहीद थियल शागिर्दनि खे अॼु बि अवामी तोड़े सियासी धुरियुनि में यादि कयो वञे थो। संदन हर साल वरसी पिणु मल्हाई वेंदी आहे ऐं अॼु बि शहीदनि जी वरसी मल्हाई पई वञे। अवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आम हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार।
सोच वीचार साण आऊं अव्हांजी ख़िदमत में हाज़िर अव्हांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। जीअं त हीअं ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अव्हांजी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में ॼाण जा अमल ख़ज़ाना हूंदा आहिनि। असीं चाहियूं था त हीउ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अव्हांजे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। असांजा प्रोग्राम वधि में वधि दोस्तनि ताईं पहुचाइण में असां सां सहकार करियो। असांजा प्रोग्राम दोस्तनि ताईं पहुचायो, शेयर करियो ऐं उन सां गॾोगॾु असांजे यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब करियो ऐं लाइक करियो। सोच वीचार जे सफ़र में अॼु असीं भेटाऊं जा गुलाब आछे रहिया आहियूं टोड़ी फाटक जे शहीदनि खे। ऐं हाणे टोड़ी फाटक साने में शहीद थींदड़नि जो तारुफ़ अव्हांजे समातनि जी नज़र कंदा हलूं। हीअ तारुफ़ असां अव्हां लाइ चूंड कया आहिनि किताब टोड़ी फाटक जा शहीद मंझां, जेको जहांगीर राहूजे जो लिखियलु आहे। शहीद अमानुल्लाह विस्तड़ो। शहीद अमानुल्लाह विस्तड़ो सन 1958 में नौशहर फिरोज़ भरसां मचर ॻोठ में ॻोठ जे मोतबर शख़्स हिज़्बुल्लाह विस्तड़े जे घर में पैदा थियो। सुधरियल पढ़ियल ख़ानदान ऐं सुलझियल माहौल सबबि अमानुल्लाह बि नंढपिण खां इल्मु पिराइण जो शौक़ीन हूंदो हो। पाण इब्तिदाई तालीम मोरे मां हासिलु कई ऐं मैट्रिक जो इम्तिहान गवर्नमेंट हाई स्कूल सिंझोरे यानी ज़िले सागड़ मां पास कयाई। उहो 1976 जो वक़्तु हो। संदसि वालिद साहिबु उते सर्विस में हूंदो हो। 1978 में गवर्नमेंट डिग्री कॉलेज रते देरे मां इंटर आर्ट में पास कयाई। शहीद अमानुल्लाह सैर ऐं तफ़रीह जो तमामु घणो शौक़ीन हो। शहीद जॾहिं इंटर आर्ट मुकमिल कई त ॿाहिरि मुल्कनि जो घुमण जे शौक़ु सबबि ईरान वियो। साल खनि उते सियासत करण खां पोइ 1979 में वापसि आयो। गवर्नमेंट साइंस कॉलेज रते देरे में फर्स्ट ईयर साइंस प्री इंजीनियरिंग में दाख़िला वरिताई। 1981 में शहदादकोट में इंटर करण खां पोइ MSc जियालॉजी करण जे वास्ते सिंध यूनिवर्सिटी में BSc जे पहिरें साल जी शागिर्द जी हैसियत सां दाख़िल थियो। अक्टूबर 1984 में ॿिए साल जो शागिर्द हुयो ऐं ॿिए साल जो इम्तिहान ॾेई पंहिंजे तनज़ीमी काफ़िले सां गॾु 17 अक्टूबर ते मुंहिंजो दड़ो सेमिनार ॾिसण लाइ वञी रहियो हो त रस्ते में खेसि शहादत नसीब थी। शहीद अमानुल्लाह विस्तड़ो ॿाहिरिनि मुल्कनि में तालीम हासिलु करण जो तमामु घणो शौक़ीन हो। संदसि शहादत खां 15 ॾींहं बाद संदसि घर जी एड्रेस ते इंग्लैंड जे हिकु यूनिवर्सिटी जो लेटर आयो, जंहिंमें इहो ॼाणायल हो त अव्हांखे दाख़िला वठण जी इजाज़त थी ॾिजे, अव्हां अची दाख़िला वठो। अमानुल्लाह सन 1981 में सियासी ज़िंदगी जी शुरूआत कई। सिंध जे हक़नि ऐं आज़ादी लाइ विढ़ंदड़ जमायत जीअं सिंध स्टूडेंट्स फेडरेशन में शमूलियत कयाई। जीअं सिंध तनज़ीम में सुठी कारकर्दगी सबबि 1983 में सिंध यूनिवर्सिटीअ जे नाइब सदर जी हैसियत सां कामयाबु थियो। जंहिं चूंड में साणस गॾु फ़कीरदाद खोसो सदर, अमानुल्लाह विस्तड़ो नाइब सदर, तनज़ीम तुनियो जनरल सेक्रेटरी, हातिम शेख जॉइंट सेक्रेटरी ऐं जहांगीर राहू जो ख़ज़ानची चूंडिया विया हुआ। शहीद अनवर अब्बासी। शहीद अनवर अली अब्बासी 12 अगस्त 1962 में पहिरियों भेरो पंहिंजी जीजा जी झोली में मोहतरम अली मोहम्मद अब्बासी जे घर में अखिड़ियूं खोलियूं। संदसि पैदाइश खां वठी रिहाइश ॻोठ पखो तालको कंबर ज़िले लाड़काणे में थी। शहीद अनवर अब्बासी खे इब्तिदाई तालीम लाइ 1 मई 1969 ते प्राइमरी स्कूल नओं ॻोठ में विहारे वियो। संदसि तालीमी तारीख़ूं सिंधी उस्तादनि जी लापरवाही सबबि सर्टिफिकेटनि ते ग़लति लिखियल आहिनि। शहीद अनवर खे नंढपिण खां इल्मु हासिलु करण जो शौक़ु इहो ई सबबु आहे जो उस्तादनि संदसि इख़लाक़ ऐं हुशियारप ॾिसी खेसि 3 सालनि में 5 सालनि जो कोर्स करायो। शहीद अनवर अब्बासी 29 मार्च 1972 में प्राइमरी तालीम मुकमिल करे गवर्नमेंट हाई स्कूल वगण में अंग्रेज़ी तालीम हासिलु करणु लॻो, जिते पिणु सुलझणाइप ऐं हुशियारप सबबि उस्तादनि हमकिला सिंह जे दिलियुनि में घर ठाहियाईं। शहीद अनवर शुरू खां ई ॿियनि जे कमु ईंदड़ माण्हू हो। इन जे करे ॻोठ में ग़रीब माण्हुनि जे कमनि में मसरूफ़ रहणु संदसि मशग़लो हूंदो हो। शहीद अनवर असल खां वठी हिकु सुठो समाजी कारकुन पिणु हो। शहीद अनवर 1977 में मैट्रिक पास कई। गवर्नमेंट डिग्री कॉलेज दादू में फर्स्ट ईयर प्री इंजीनियरिंग में दाख़िला वरिताई।
जितां संदसि बाक़ाइदा सियासी इनकलाबी ज़िंदगी जी शुरूआत थी हुई। शहीद शुरू खां ई क़ौमी जज़्बे सां शर्मसार हो। संदसि दिलि ऐं ज़हन सिंधी माण्हुनि ऐं सिंध धरती जी मुहबत सां भरियल हुआ। हू हमेशह सिंधी माण्हुनि खे मुतहद करे आज़ादी लाइ जदोजहद करण लाइ कोशियां रहंदो हो। इहो ई सबबु आहे जो पंहिंजी धरती ऐं साॻियुनि खे सुखे रखण लाइ 1977 में सिंध जी आज़ादी लाइ जदोजहद कंदड़ तहरीक जीए सिंध में शमूलियत कयाई ऐं सिंध जी आज़ादी लाइ तनज़ीमी पॉलिसियुनि तहत पंहिंजी भरपूर सलाहियतनि ऐं बहादुरी सां कमु कंदो रहियो। शहीद अनवर अली अब्बासी 1979 में गवर्नमेंट डिग्री कॉलेज दादू मां इंटर पास करे 1980 में सिंध यूनिवर्सिटी जे कामर्स शोबे में दाख़िला वरिती। सिंध यूनिवर्सिटी में पढ़णी रहण सबबि संदसि सियासी इनकलाबी अमल में वाध ईंदी रही। शहीद अनवर शहीद होशूशीदी हॉस्टल जो ऑर्गेनाइज़र ऐं ज़िले काउंसिल जो मेंबर बि रहियो। संदसि चवणु हो त हिकु अदना कारकुन बि वधि खां वधि कमु करे सघे थो। शहीद जीए सिंध स्टूडेंट्स फेडरेशन जी ज़िम्मेवारी महसूसु कंदड़ कारकुन हो। पाण हमेशह तनज़ीमी हुकम ऐं क़ौमी कम खे हर हुकम ऐं कम खां तरजीह ॾींदो हो। शहीद अनवर कॾहिं बि तनज़ीमी हुकम तहत माली ऐं जानी क़ुर्बानी ॾियण लाइ को उज़र पेश कोन कयो। शहीद अनवर वांदकाई जे वक़्त में हमेशह ॿियनि मुल्कनि जे इनकलाबनि जूं तारीख़ूं ऐं ॿियो इनकलाबी मवाद पढ़ंदो हो। पाण शहादत खां हफ़्तो खनि अॻु जेको किताबु पढ़ी मुकमिल कयो हो ऐं उहो मोहतरम साईं GM सैद जो लिखियलु किताबु सिंधू जी साञा हो। शहीद अनवर अब्बासी हिकु समाजी ऐं सुठे इनकलाबी कारकुन सां गॾु सुठो अदीब पिणु हो। संदसि अणछपियल काफ़ी मवाद अञा ताईं महफ़ूज़ आहे। शहादत खां थोरो अॻु ॻोठ वॻण जी तारीख़ ते थीसिस लिखी हुआ जेका माहिवार थीसिस पोइ सिंध यूनिवर्सिटी में जमा कराई वई हुई। शहीद हिकु माहिवार इनकलाबी अख़बार सिंधू में अक़वाल ज़री जे कालम जो संभालींदड़ पिणु हो, जंहिंसां आख़िरी वक़्त ताईं निभाईंदो रहियो। अप्रैल 1983 में खेसि लतीफ़ अदबी संघ जो जनरल सेक्रेटरी बि चूंडियो वियो, जंहिं उहिदे ते पंहिंजे अदबी सलाहियतनि सां आख़िरी दम ताईं भिटाई जो आज़ादी लाइ विढ़ांद वारो प्रोग्राम सिंध जे मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते पखेड़ींदो रहियो। पाण सिंध यूनिवर्सिटी जे अदबी ऐं इनकलाबी मेड़नि में हमेशह मौजूदु हूंदो हो। शहीद पुरखलूस मुस्कुराईंदड़ संजीदा बहादुर ऐं बुरदबार शख़्सियत जो मालिक हो। पाण सुठे कारकुन सां गॾु सुठो दोस्त पिणु हो। संदसि गहरनि दोस्तनि में नज़ीर तुनियो, वफ़ा रज़ा, अफ़ज़ल शेख, अहमद अली तुनियो, कादर जुणेजो, लियाकत अब्बासी, मोहम्मद हाशिम चांग, मुर्तज़ा मुराई, एजाज़ शाह, सफ़दर राहजो, तारिक खुखर ऐं जहांगीर राहजो शामिल आहिनि। शहीद अनवर यूनिवर्सिटी में बि सियासी हलचल सां गॾु पढ़ाई में पिणु दिलचस्पी वठंदो हो। क्लास में हमेशह मौजूदु होशियारु ऐं मेहनती शागिर्द लेखियो वेंदो हो। शहीद अनवर पंहिंजा सभु तालीमी इम्तिहानी सफ़र कामयाबी सां तय कया। इहो ई सबबु आहे जो ज़िले लाड़काणे जे MBA जी सीट खेसि मार्कनि में अवली जे बुनियाद ते मिली। पाण BCom हिसे 2 जो आख़िरी पेपर ॾेई 17 अक्टूबर ते क़ौमी काफ़िले सां गॾु मोहन जो दड़ो सेमिनार ऐं भलीकार पार्टी में शिरकत करण लाइ लाड़काणे वञी रहियो हो त रस्ते ते ई पाकिस्तानी फ़ौज शागिर्दनि सां भरियल बसनि ते हमिलो कयो, जंहिं में शहीद थी वियो। अव्हीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। जीअं तव्हीं ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अव्हां जी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमल वर्क हूंदा आहिनि। असीं चाहियूं था त हीउ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अव्हां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो हिन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। वॉइस ऑफ सिंध लंडन उहो वाहिद इदारो आहे जेको पंहिंजी मदद पाण तहत पंहिंजे सफ़र खे रवां दवां रखियो अचे। असीं चाहियूं था त हिन सफ़र में अव्हीं बि असांजा ॿांह ॿेली थियो, असांजी माली सहायता करियो, उहा बि इश्तिहारनि जी मद में। उन सां गॾो गॾु असांजे प्रोग्राम दोस्तनि ताईं ज़रूरु पहुचायो ऐं असांजे YouTube चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब करियो। प्रोग्राम सोच वीचार में आऊं अव्हां सां मुखातिब अव्हांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। अॼु असीं टोड़ी फाटक जे अज़ीम शहीदनि खे भेटा पेश करे रहिया आहियूं। असीं अव्हां जे समातनि जी नज़र करे रहिया आहियूं टोड़ी फाटक सान्हे में शहीद थींदड़नि जो तारुफ़। ऐं हाणे शहीद मोहम्मद मिठल बुलैदी खे बि यादि कंदा हलूं।
दुनिया जी इनकलाबी तहरीकनि में शागिर्दनि ऐं ॿियनि जो हिसो त घटि कोन्हे, पर पोरितनि बि पाण मल्हायो आहे। सोवियत यूनियन खां वठी चीन, क्यूबा, वियतनाम, बंगाल ऐं इंगोला जे उघाड़नि माण्हुनि जे इनकलाबी तहरीकनि में बि पोरितनि जो मुख्य किरदारु रहियो आहे। ऐं अहिड़नि इनकलाबी तहरीकनि में पोरितनि जे सिलसिले जी कड़ी अञा टुटी कोन्हे। शहीद मोहम्मद मिठल मिठू बुलैदी इनकलाबी सिलसिले जी हिकु कड़ी आहे, जेको सिलसिलो केतिरनि ई जुगनि खां दुनिया जी धरती ते हलंदो पियो अचे। शहीद मोहम्मद मिठल बुलैदी जो जनमु 1953 में सिंध यूनिवर्सिटीअ जी पथरीली ज़मीन ते हिकु कखाए घर में थियो। संदसि वॾा असल में ॻोठ सोबत ख़ान बुलैदी ज़िले जैकमाबाद जा रहंदड़ हुआ, पर पोइ उहे रोज़गार जी तलाश में 450 मील सफ़र करे अची जामशोरे में आबाद थिया। मोहम्मद मिठल उर्फ़ मिठो बुलैदी जे वालिद मोहतरम बख्श अली बुलैदी खे 1958 में सिंध यूनिवर्सिटी में पटेवाली जी नौकरी मिली हुई, जंहिं सबबि हिननि हिते अची मुस्तक़िल रिहाइश हासिल कई। मिठो बुलैदी जे पूरी पालना बि सिंध यूनिवर्सिटी जी धरती ते थी, त वरी संदसि अंत खां पोइ बि खेसि सिंध यूनिवर्सिटी जी धरती में सुम्हारियो वियो। शहीद मोहम्मद मिठल मिठो बुलैदी खे 1980 में सिंध यूनिवर्सिटी जे हॉस्टल में चौकीदारी मिली हुई। हुन पंहिंजी ज़िंदगी जो घणो हिसो सिंधी शागिर्दनि जी हिफ़ाज़त ऐं ख़िदमत में गुज़ारियो हो। पोइ खणी संदसि हुन अमल जो सबबु पेट ऐं पघार छो न हुजे, पर एतिरो ज़रूरु थियो हूंदो त सिंध यूनिवर्सिटी जहिड़े सियासी तजुर्बे गाह मां के कुझु पिरायो ज़रूरु हूंदाई। छो त जॾहिं मानी खणी पीउ खे ॾियणु ईंदो हो, तॾहिं वन यूनिट जी तहरीक संदसि अखियुनि अॻियां गुज़री हुई। तॾहिं अञा संदसि उमिरि 14 साल हुई, पर उहा उमिरि अहिड़ी बि कोन्हे जो 4 मार्च जहिड़ो वाक़ियो विसरी वञे। संदसि होश में ई अशोक खे गुम कयो वियो। योम गैरत यानी 2 अक्टूबर बि अञा खेसि चङी रीति यादि हूंदो। ऐं संदसि अखियुनि अॻियां अहसान जे शहीद थियण खां पोइ जो मंज़र त चिटिजी बीठो हूंदो। उन्हनि सभिनी वाक़िअनि ज़हन में ज़रूरु क़ौम परस्ती जो वास ॾिनो हूंदो। मिठू बुलैदी जे आख़िरी ॾींहंनि में संदसि ड्यूटी सिंध यूनिवर्सिटी जे इंटरनेशनल हॉस्टल में हूंदी हुई, जितां हुन हिकु अहिड़े सफ़र जी शुरूआति कई जंहिं ते वियल अञा वरियाई कोन्हे। शहीद मिठू बुलैदी 17 अक्टूबर ते यूनिवर्सिटीअ जी बस में लाड़काणे अची रहियो हो। टोड़ी फाटक वटि बसनि ते फ़ौजनि फायरिंग कई, जंहिंजे नतीजे में केतिरा ई ज़ख़्मी थिया ऐं केतिरा ई पंहिंजी ज़ाहिरी ज़िंदगी वञाए वेठा। उनमें मिठू बुलैदी बि शामिलु हो। हुनखे गोली हणण वक़्तु खांसि इहो हरगिज़ न पुछियो वियो त तूं छा कंदो आहे, केरु आहीं, कहिड़ी पार्टी सां वास्तो अथई, पर गोली बग़ैर पुछा ॻाछा मिठू जे सीने में समाइजी वई। हू बि साॻे ॾोह जो ॾोही हो, जंहिं ॾोह में मालिक जे लबनि त मुर्क फुरे खेसि बेसतो कयो वियो, अनवर खे लावारस करे दफ़नायो वियो हो। ज़करिया खे बि गोली हई वई ऐं अमान जे अखियुनि खे हमेशह लाइ बंदि कयो वियो, ऐं उहो मुश्तरका ॾोह कंदड़ हो जो हू सभु सिंधी हुआ। खेनि सिंध धरती सां मुहबत हुई ऐं सिंध जी लज जी हिफ़ाज़त ऐं सिंध जे हक़नि जी हसला जो वचन कयो हुआईं। शहीद मिठू बुलैदी खे जामशोरे स्टेशन जे भर में कब्रिस्तान में मिटी माव हवाले कयो वियो। शहीद अब्दुल मालिक ख़ुश्क डिघो कद, वेकिरो मुंहुं, चापोही ॾाढ़ी, वेकिरी छाती, खुले रंग। हू बस जी पहिरीं सीट ते सुतल हो। अखियूं चमकदार खुलियल हुयसि, ॼण मुंतज़र हुयसि कंहिं मंज़िल खे ॾिसण लाइ। सॼो सारो रत में भिगल हो। रत संस पासे मां फुहारे वांगुरु ॿाहिरि निकिरी रही हुई। संस जिस्म थधो थियो बग़ैर कंहिं थोरी हरकत जे। शायदि संस जिस्म में जी हुयो ई कोन। पतो पियो हू अब्दुल मालिक ख़ुश्क हो। शागिर्द हो पहिरें साल में मेराण यूनिवर्सिटी जो। मतवालो हो सिंध जी आज़ादी जो, ऐं इहो ई सबबु हो संस अंत जो। हू वञी रहियो हो पंहिंजे सथ सां गॾु लाड़काणे मुंहिंजे दड़े सेमिनार में शरीक थियण लाइ। टोड़ी फाटक वटि शागिर्दनि सां भरियल बसनि ते थियल फायरिंग में हुन हयाती वञाए छॾी। 17 अक्टूबर ते लाड़ जे इलाइक़े ॻोठ दरवेश तालके घोड़ाबारी ज़िले ठटे जे घर में माउ हंजूं हारे रही हुई। संदसि जिगर जो टुकड़ो जुदा कयो वियो हो। भेनरूं पंहिंजे भाउ मालिक लाइ मातम करे रहियूं हुयूं। वञी वर ॾे पार कढी रही हुई। अब्दुल मालिक ख़ुश्क जो जनम ॻोठ दरवेश तालके घोड़ाबारी में 20 जून 1964 ते थियो।
शहीद प्राइमरी तालीम पंहिंजे ॻोठ मां हासिलु कई ऐं मैट्रिक पिणु उतां ई कई हुआईं। आख़िरी वक़्त में शहीद मेराण यूनिवर्सिटी में BA इंजीनियरिंग पढ़ी रहियो हो। पाण घणे वक़्त खां वठी सिंध जी आज़ादी जी तहरीक सां वाबस्ता हो। स्कूल जे वक़्त खां ई जीअं सिंध स्टूडेंट्स फेडरेशन जो मेंबर थियो। शहीद मालिक ख़ुश्क ठठे जे उन्हनि हुरियत पसंदि ॿारनि जे अमल खे वर्जायो जिन खे अरगुननि जे दौर में ठठे जे शहर में रस्तनि ते टंगे उन करे शहीद कयो वियो जो उन्हनि पारसी ॿोली पढ़ण खे इनकार कयो ऐं लतीफ़ जे इन शेर खे अमली जामो पहिरायो त जे तूं पारसी सिखे त ॻोल्हो तूं ग़ुलाम, उञो तां आब घुरे बुखियो तां ताम, इहे आमन सदो आम ख़ासनि मझा न थिए। उन्हनि मासूमनि सिंधी ॿोली जी हिफ़ाज़त कंदे पंहिंजी जान वञाइण खे त क़बूल कयो पर धारी ॿोली खे पहिण ग़ुलामी क़बूल करण जे बराबरि सम्झो। शहीद मालिक ख़ुश्क खे जेकॾहिं उन्हनि निगरनि जो रूह रवां सॾिजे त को बि वधाउ न थींदो। शहीद ज़करिया मेमण 17 अक्टूबर 1984 ते टोड़ी फाटक वटि जॾहिं शागिर्दनि सां भरियल बसनि ते फ़ौज फायरिंग कई तॾहिं केतिरनि खे गोलियूं लॻियूं हुयूं ऐं काफ़ी त ज़िंदगी जी आख़िरी हद बि टिपी चुका हुआ। उन ॾींहुं हर घर ऐं मैदान मातम कदो बणिजी वियो हो। उन ॾींहं ते सिंध जे खूनरेज़ तारीख़ में हिकु बाब जो इज़ाफ़ो थियो हो। सिंध जे सर्वेचन सिर ॾियण त क़बूलियो हो पर सिर झुकाइण हरगिज़ बि न क़बूलियो हुआ। उन्हनि सोया सर्वेचन में शहीद ज़करिया मेमण बि शामिल आहे। शहीद ज़करिया मेमण जो जनम 1960 में ठठे ज़िले जे ॻोठ दड़े में थियो। पाण प्राइमरी तालीम दड़े मां ई हासिलु कई हुआ। मैट्रिक 1977 में मॉडल स्कूल हैदराबाद मां हासिलु कयाई। 1980 में मेराण यूनिवर्सिटी में इंजीनियरिंग जे कोर्स में दाख़िला वरिताई। ठठे ज़िले जी सिंध जी तारीख़ में हर दौर में अहमियत रही आहे। उन ज़िले में ग़ुलाम मुस्तफ़ा मेमण मरहूम जे घर में ज़करिया जहिड़े क़ौम परस्त जे जनम ऐं परवरिश खे तारीख़ जो वर्जाउ चइजे या हालतुनि जी तक़ाज़ा, पर इहो ज़रूरु चइबो त निंढपिण खां वठी ज़करिया जे ज़हनी दिलि खे दौलिया दरिया ख़ान जे दलेरी ऐं मखदूम बिलावल जी क़ौम परस्ती वास ॾेई छॾियो हो। शहीद ज़करिया मेमण क़ौम परस्त जमायत में मेंबर साज़ी कराई बाक़ाइदा कमु तॾहिं शुरू कयो जॾहिं हुन जामशोरे जी पथरीली धरती ते अची थदड़ी हीर में हलंदड़ धारियुनि जा तीर सिंधी माण्हुनि जे सीननि में चुभंदे ॾिठा। 1980 में मेराण यूनिवर्सिटी में पहिरियों क़दम रखण सां ई शहीद ज़करिया मेमण ॼण त अमली सियासत जी शुरूआति करे चुको हो। हीअ बाशऊर नौजवान सचे जज़्बे ऐं सुठे ज़हन जो मालिक हो। हुन जे दिलि में ग़ैरनि लाइ नफ़रत ऐं पंहिंजनि लाइ मुहबत घर करे वई हुई। संदसि हर अमल मां क़ौम परस्ती जी ख़ुशबू ईंदी हुई। जॾहिं 1981 में ज़ुबैदा गर्ल्स कॉलेज ऐं उन जे हॉस्टल में पंजाबी गुंडनि घिड़ी सिंधी शागिर्दनि खां सामान फुर कयो हो, संदन बेहुरमती कई हुई, तॾहिं जीअं सिंध स्टूडेंट्स फेडरेशन सिंध जे सभिनी कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटियुनि में पंजाबियुनि खे इलाइक़े ग़ैर करार ॾिनो हो, जंहिं ते पोइ तक़रीबन सभिनी इदारनि अमल कयो हो। शहीद ज़करिया जी शहादत खां पोइ रात जो देर सां LMC जे हॉस्पिटल में संदसि लाश आंदो वियो, जिते उनजो पोस्टमार्टम थियो ऐं 18 तारीख़ ते वॾियुनि तकलीफ़ुनि खां पोइ ज़करिया जे वारसनि फ़ौजनि खां लाश हथ करे संदसि आबाणे ॻोठ दड़े ज़िले ठठे में मिटी मां हवाले कयो। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं टोड़ी फाटक जे शहीदनि जो तारुफ़, जेको असां किताब टोड़ी फाटक जा शहीद मंझां अव्हां लाइ चूंड कयो हो। हीअ किताब जहांगीर राहुजे जो लिखियलु आहे। हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार। अव्हां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। नाम्यारे शाइर हलीम बाग़ी टोड़ी फाटक जे शहीदनि खे भेटा पेश कंदे लिखियो हो, हीअ धरती रतो छारण सां अॼु टामे वांगुरु टड़के थी ऐं भूरी भूरी भूअं मथां का बाह बबुड़का भड़के थी। तो कख में कप कचरा करे का गोली हॾ सां टड़के थी। ही रेटे रत जा रंग ॾिसी अॼु गैर जी छाती धड़के थी। हिन लाल लहू सां ओ लालण के भाग भलारा बणिजी विया।
यर टोड़ी वारनि जे दम सां वारा बि नियारा बणिजी विया। ही मुल्क न जनरल JP जो, ही मिटी मुंहिंजी तुंहिंजी आ, थो मुल्क खपे माण्हू न खपनि, ही ॻाल्हि टका अहिंजी आ, हिकु लाश लताड़े रहणो अथई, हू सिंध न सस्ती सहिंजी आ, बंदूक ॾसींदी आरिण में, ही धरती आख़िर कंहिंजी आ, रत साण त पिड़ वहिंजारण लाइ सीना बि फुआरा बणिजी विया। यर टोड़ी वारनि जे दम सां वारा बि नियारा बणिजी विया। चओ कंहिंजो नाहे जीव झुरियो, ही कारो क़त्ले आम ॾिसी, हर माउ रुनो थे पार कढी, सिर बंदूकनि जी लाम ॾिसी, हर भेण जी दिलि बेरोत बणी, ही विख विख ते विटनाम ॾिसी, ओ पीर वॾा ओ मीर वॾा, पर तुंहिंजे हथ में जाम ॾिसी, हर सिंधी जा ॾंद तणिजी पिया ऐं टांडा तारा बणिजी विया। यर टोड़ी वारनि जे दम सां वारा बि नियारा बणिजी विया। जंहिं हक़ खसिया हित माण्हुनि जा, सो डाकू आ लुटेरो आ, सो हज करे क़ुरान पढ़े पर कातल सुअर पेरो आ। गाज़ी या मुजाहिद भल सरजे, बेबुनियादो बेदेरो आ, कहिड़ा बि रखाए नाव अचे, सो ढेरा ई या ढेरो आ। हर सिंधी जा ॾंद तणिजी विया ऐं टांडा तारा बणिजी विया। यर टोड़ी वारनि जे दम सां वारा बि नियारा बणिजी विया। ही हेॾा पिया था कीस थियनि, पर तोखे को वीचार न, हू वसियल वेढ़ा उजड़ी विया, पर तोते ॼण त मयार न। जे हाण बि कुझु न वेचारी, त पोइ तो जहिड़ो गद्दार न, छा तोखे चइजे हिकु जे ॾांहुं गद्दार जहिड़ी ॿी गार न। गद्दार त सूर्य क़ौम जे लाइ अनगंद जा खारा बणिजी विया। यर टोड़ी वारनि जे दम सां वारा बि नियारा बणिजी विया। ही धाड़ेलनि जा साथारी, हू हीरोअनि जा वापारी, इंसाफ़ जा ठेकेदार थिया बेंगाल जे खून जा खेॾारी। हित हक़ घुरंदड़ लइ ॻोल्हियूं ऐं चोरनि जी हित छो यारी, तूं केसि ताईं भाव भला उन परमारनि जो पूॼारी। घस टरिया पंहिंजा गैरनि खां ऐं चिटड़ा चारा बणिजी विया। यर टोड़ी वारनि जे दम सां वारा बि नियारा बणिजी विया। उथ सांबा होकर मक़तल ॾे थो सारे रत शहीदनि जो, हू कारूं जर जी कोर मथां आ उभरियो सिज उमेदनि जो। हिन धरती तां धूफाड़ कबो, हा पाड़ो हाण पलीदनि जो, औलाद लॾाए छॾिणो आ बेलजियारनि बेदीदनि जो। हिन जूअ जा वारस जाॻी पिया ऐं देस दुलारा बणिजी विया। यर टोड़ी वारनि जे दम सां वारा बि नियारा बणिजी विया। वारा बि नियारा बणिजी विया। ख़ूबसूरत लेखक लतीफ़ जमाल लिखियो। ज़िया जी अमृत जे बेरहम बूट हेठां सिंधी समाज जी हैसियत का माकोड़े जेतिरी बि न हुई। सिंधी अवाम अमृत जे बदतरीन घड़ियुनि में किरेश थींदो रहियो। लाइतादाद लाश सिंध जे ॻोठनि शहरनि ऐं वसियुनि खे मिलंदा रहिया। आवाज़ ऐं इज़हार ते बंदिशूं हुयूं। कंहिंखे का बि ज़रूरत न थी जो ज़ियाउनि जे पोइलॻनि ख़िलाफ़ु कुझु ॻाल्हाए सघे। ज़ियाउल हक़ ख़िलाफ़ु ॻाल्हाइण इस्लाम दुश्मनी जो सर्टिफिकेट वठण जे बराबरि हो। उन सॼे तपंदड़ ऐं अवाम दुश्मन दौर में बि आमराणी रवश सिंधी समाज जे ऊचे गाठ खे झुकाए न सघी हुई। सिंध जा ॻोठ नारनि सां गॾु धरती तां उॾाया पिए विया। जंहिं पस मंज़र में सिंधी दानिश्वर कीरत बाबाणी ऐं ईअं ॻोठ धरती तां गुम थी वियो। जे सरे हेठि हिकु कहाणी लिखी जेका उन दौर जो हिकु सियासी मंज़रनामो हुई। अॼु सॼे तशदुद ऐं ज़बरदस्त ॾाड़ जे बावजूदि बि सिंधी माण्हुनि जा हौसला पस्त थी न सघिया हुआ। ऐं दादू ज़िले में जॾहिं ज़िया पहुतो हो तॾहिं दादू जे मछरियल माण्हुनि संसा आजियां फिटल टमाटनि ऐं बेदनि सां कई हुई ऐं कुतनि ते ज़िया जा नाला लिखिया हुआ। हीउ उहो दौरु हो जॾहिं मुंहिंजो मामू कंहिं क़ौमी कारकुन पारां ॻाल्हि खे ॻायल क़ौमी गीतनि जो रिकॉर्ड कयल केसटूं आणींदो हो ऐं हूअ असांजे घर में केतिरा ई मिट माइट मिड़ी ईंदा हुआ ऐं उहे गीत ॿुधी रुंदा हुआ। सिंधड़ी ते सिर केरु न ॾींदो, सहंदो केरु मयारो यार। उन अयाज़ जी वाई में एॾो सरूर ऐं रिधम हूंदो हो जो स्कूल जे ज़माने में असांखे मरहूम भुटे जो पसंदीदा गीत सोणी धरती अल्लाह रखे क़दम क़दम आबाद बि एतिरो मुतासिर न कंदो हो जेतिरो क़ौमी गीत मुतासिर कंदा हुआ। ऐं जॾहिं उन कैसेट में उन क़ौमी वर्करनि जे साज़नि खां बग़ैर ॻायल क़ौमी गीत में उहे सिटूं ईंदियूं हुयूं त झोल झली जंहिं वक़्तु भिटाई किरंदा कंदा हज़ारो यार।
तॾहिं जिस्म मां छांडड़ा निकिरी वेंदा हुआ। जेतोणीकि उहो प्राइमरी स्कूल में पढ़ण वारो दौर हो, तॾहिं बि अयाज़ जी उहा शाइरी कंहिं वॾे इनकलाबी लाइ उत्साहींदी हुई। सियासी हलचल जे हवाले सां उहो दौरु हिकु ॿरंदड़ दौरु हो, जंहिं दौर में अख़बारूं रुगो मौत जूं ख़बरूं छापींदियूं हुयूं। वर्दी पोशन ख़ैरपुर नाथन शाह में जॾहिं कॉलेज जे नौजवाननि ते गोलियूं हलाए जनरल डायर जो जदीद मिसाल क़ाइमु कयो हो, उन्हनि शहीद नौजवाननि जे माइरनि खां को पुछी त ॾिसे त अहिड़े आमराणियुनि रिवायतनि जी गैर इख़लाक़ी रवश संदन दिलियुनि ते केतिरा ज़ख़्म रसाया। उहो वाक़ियो ख़ैरपुर नाथन शाह जे माण्हुनि खां विसरियो न आहे। उहो ॾींहुं बि करबला जो ॾींहुं हो। उहा जुदा ॻाल्हि त जॾहिं उन्हनि मासूम नौजवाननि ते गोलियुनि जो मींहुं पए वसियो, तॾहिं पीपल्स पार्टी में वेठल केतिरा ई वॾेरा, जिन मां कुझु मज़हबी ख़्याल जा हुआ, ज़िया जी मजलिस शुरा जा मेंबर हुआ, जिन अॻिते हली पीपल्स पार्टी जे हथ ते बैत करे फिरंदड़ दौर मां फ़ाइदो वठी उन्हनि मासूम शहीदनि जे ॾिनल रत जे एवज़ टिकेटूं हासिलु कयूं ऐं वरी इक़्तिदार जी उहा फिरणी कुर्सी उन्हनि हमराहनि जो क़िबलो बि केतिरा ई भेरा फिराईंदी रही। पोइ कॾहिं जुणिजो लीग जॉइन कंदा रहिया त कॾहिं नवाज़ लीग त कॾहिं वरी पीपल्स पार्टी ॾांहुं मोट खाईंदा रहिया ऐं संदन इहो सिलसिलो अञा ताईं जारी आहे। सिंधी समाज मार्शला जे 11 सालनि वारे दौर में नफ़सियाती ख़ौफ़ ऐं हिरास जे बावजूदि बि वेढ़ जारी रखी, जदोजहद तां हथ न खयों। आमरे जे अहिड़े ॾहकाव सबबि पैदा थियल सूरतहाल में बि सिंधी माण्हू नफ़सियाती ख़ौफ़ हुअण जे बावजूदि मज़ाहिमत कंदा रहिया। चाचा हफ़ीज़ कुरैशी मूजिबि त सिंधी माण्हू एॾा वयल न आहिनि, पर वीचारा सदियुनि जा पीढ़ियल आहिनि, जिन माज़ी जी तारीख़ में अहिड़ा मुर्का बि ॾिठा आहिनि जो हूअ दुआ घुरंदा आहिनि त शल हाणे ईंदड़ हुकुमरान रहम दिलि हुजे। मूंखे हिकु वाक़ियो यादि थो अचे। उन दौर में ॻोठनि जे भर मां कानून नाफ़िज़ कंदड़ अहलकारनि जी जेकॾहिं का गाॾी गुज़रंदी हुई, तॾहिं माण्हू घरनि में लिकी वेंदा हुआ, पर ॿिए पासे मीरो बिरहमानी जहिड़ा अहिड़ा खोड़ सारा हमराह बि हुआ, जेके भले विढ़ी न सघनि, पर कंहिं न कंहिं सूरत में मज़ाहिमत जारी रखंदा हुआ, पोइ भले उहा मज़ाहिमत रुॻो नफ़रत जे इज़हार जी सूरत में ई छो न हुजे। ख़ैरपुर नाथन शाह में शहीद थियल नौजवाननि जो क़बरूं ई न सुकियूं हुयूं ऐं माइरनि जे भिनल नेणनि मां ॻोढ़ा सुका ई न हुआ ऐं नई भेनरनि जे दिलनि तां पंहिंजे शहीद नौजवान भाइरनि जो अञा ग़म मिटियो हो। टोड़ी फाटक जी पथरीली मैदान वारी ज़मीन ते ॿियो वाक़ियो बि पेश आयो, जेको पिणु बेरहमाणो वाक़ियो हो, जेको सिंधी समाज अंदरि इंसानी इख़लाक़ी क़दरनि जी पैमाली जे हवाले सां तमामु ॾुखो ईंदड़ वाक़ियो हो, जंहिंखां पोइ हिकु नओं सुर केॾारो ॻाइजणु लॻो। सिंध यूनिवर्सिटी मां बसनि जो काफ़िलो चांडका में नवनि आयल शागिर्दनि खे आजियाणो ॾियण वारे प्रोग्राम में शिरकत करण लाइ जीअं ई टोड़ी फाटक वटि पहुतो त फाटक बंदि हो। फाटक जे चोतरफ़ कानून लागू कंदड़ अहलकारनि जा जथा मोर्चा बंदि हुआ ऐं लाउड ते शागिर्दनि खे चयो वियो त बसनि मां हेठि लहो, ऐं जीअं ई बसूं साइड ते बीहारी वियूं त गोलियुनि जो मींहुं शुरू थी वियो। पोइ हर को नौजवान पंहिंजा सिर लिकाइण में पूरो हो। कंहिंखे बि का ख़बर न हुई त असांखे कहिड़े ॾोह में सज़ा ॾिनी पई वञे। ऐं पोइ पंज नौजवान उन्हनि गोलियुनि जो खाज बणिया, जिन मां कुझु ज़ख़्मी थिया, जेके जल्द मुनासिब तिबी इमदाद न मिलण सबबि बि असांखां विछड़ी विया। उन वाक़े शहीद ज़करिया मेमण, शहीद मिठू बुलैदी, शहीद अमानुल्लाह विसड़ो, शहीद अनवर अब्बासी ऐं शहीद अब्दुल मालिक ख़ुश्क, जेके तारीख़ राहनि ते बेॾोह मारिया विया। अॼोको ॾींहुं 17 अक्टूबर टोड़ी जे उन्हनि शहीदनि जो ॾींहुं आहे, जेके बेॾोही उंदाहिनि पेचरनि ऐं रस्तनि ते शहीद कया विया। तंहिं करे हीअ ॾींहुं असां सिंधी माण्हुनि लाइ ग़म जो ॾींहुं आहे। हिन ॾींहं ते असांजा 5 नौजवान विछड़ी विया हुआ ऐं टोड़ी जी पथरीली मैदान ते शहीदनि जे रत सां ॻाढ़ो कयो वियो हो ऐं खेनि बेदर्दी सां कुचलियो वियो हो। सिंधी क़ौम सां वेसा घाती त ॾिसो, टोड़ी जे मैदान तां गिरफ़्तार कयल जसाफ़ अॻवान खे जेलनि में वाड़े मथनि सालनि ताईं तशदुद कयो वियो ऐं उन्हनि लाइ क़ानूनी आइन त हुआ, पर 5 शहीदनि जे हिसाब किताब ॾियण लाइ उहे क़ानून लागू कंदड़ अहलकार बची विया, जिन शहीदनि जे खून सां टोड़ी जे मैदान खे करबला जो मैदान बणायो हो। ओ शल आज़ादी अचे 14 चंड जियां, रहंदी राति अञा कारूं झर ते केतिरो। हीअ असीं टोड़ी फाटक जे शहीदनि खे भेटा पेश करे रहिया हुआसीं। इन ते ई प्रोग्राम सोच वीचार जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो।
पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देश प्रदेश सारा वसन, कॾहिं सींद सिंजी न मेरी थे, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।